तो बच्चों आपको कुंड बैठे रही ना पत्थर में हलो वञा हर एक शख्स की ज़रूरत है पानी जिम्मेदारी के समझे पंहिंजे अंदर एहसास जिम्मेदारी पैदा करे साफ़ सोचे के पकड़ींदो रहे। अल्लाह तबारक व तआला मुझे चवण अवां जो ॿुधण पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वमा अलैहि इल्लल बलाग। सुभान अल्लाह या सैयद हसनैन शाह शिराज़ी साहब जेके तव्हां असांखे इस्लाह जे लाइ बयान फरमाए रहिया हुआ। अज़ीज़ान गिरामी, अल्हम्दुलिल्लाह इंसानी मुआशरे में तालीमी इदारा जेके आहिनि उहे उहा हैसियत रखनि था जेका इंसानी जिस्म में रीढ़ जी हड्डी जी हैसियत हूंदी आहे। ऐं पाकिस्तान में बेशुमार तालीमी इदारा आहिनि जेके सरकारी गैर सरकारी तालीमी इदारा तालीमी मैदान में कोशिश करे रहिया आहिनि ऐं अञा मज़ीद इदारनि जी ऐं उन्हनि इदारनि में इस्लाही निज़ाम जी वधीक ज़रूरत आहे। ऐं असांजे बरे सगीर में तालीमी निज़ाम जेको आहे उहो ॿिनि क़िस्मनि में विरहायल आहे। हिकिड़ो आहे असरी तालीम, ॿियो आहे दीनी तालीम। असरी तालीम जे लाइ स्कूल कॉलेज यूनिवर्सिटियूं आहिनि, मुख़्तलिफ़ इदारा आहिनि जेके कमु करे रहिया आहिनि ऐं दीनी तालीम जे लाइ मदरसा जेके आहिनि उहे पंहिंजी महिनत ऐं कोशिश सां अमल में आहिनि। त इहो बदकिस्मती सां अॻु में इहा तक़सीम कोन हुई, इहा अंग्रेज़ी साज़िश हुई जो 1850 जे क़रीब लॻभॻि उन्हनि तालीमी निज़ाम खे तक़सीम कयो ऐं जेका दुनियावी तालीम आहे, असरी तालीम आहे, रियाज़ी, इंजीनियरिंग, साइंस वग़ैरह उन खे हुननि मज़हबी तालीम खां अलॻि करे ऐं मज़हबी तालीम खे सिर्फ़ु मदरसे में महदूद करे छॾियो ऐं हुन जे लाइ अलॻि इदारा क़ाइमु कया। हालांकि इनमें मुसलमाननि वटि ईअं हूंदो हो जो मुसलमाननि खे मकतब हूंदा हुआ, उन मकतब में रियाज़ी में पढ़ाई वेंदी, उन मकतब में साइंस में पढ़ाई वेंदी, उन मकतब मां हिकिड़े ई वक़्त में साइंस दान बि निकिरंदो हो, गॾो गॾु उहा आलिम दीन उन में जेकॾहिं को इंजीनियर निकिरंदो हो गॾो गॾु आलिम दीन बि हूंदो हो, तबीब ऐं डॉक्टर निकिरंदो हो गॾो गॾु उनखे दीन जी ॼाण बि हूंदी। अंग्रेज़ इहा साज़िश करे ऐं दीन तालीम खे तक़सीम करे छॾियो, जंहिंजो नुक़सानु इहो थियो जो अंग्रेज़ी तालीम पढ़ण वारनि जे लाइ असली तालीम पढ़ण वारनि जे लाइ सहूलियतूं रखियूं वयूं, हर क़िस्म जूं नौकरियूं ऐं ॿियूं जेके तालीमी जेके आसानियूं आहिनि उहे असली तालीम वारनि जे लाइ रखियूं वयूं ऐं मदरसे वारी तालीम खे साइड। हाणे असांजी जेका सोच आहे उहा असां इहा सोचींदासीं त जेकॾहिं असां पंहिंजे बचे खे मदरसे में पढ़ाईंदासीं त खाईंदो छा? मदरसे में पढ़ाईंदासीं जेकॾहिं उहो पेशमान थी करे मस्जिद में 5-10,000 पघार खणंदो त उहो पंहिंजी औलाद खे छा खाराईंदो? हालांकि असां इहो नथा सोचूं त इन रिस्क जो फ़िक्र त असांखे करणो ई न। रिस्क जो ज़िम्मो त अल्लाह तबारक व तआला जी ज़ात जो आहे। वमा मिन दाब्बतिन फिल अर्दि इल्ला अलाह रिज़्क़ुहा, ज़मीन में जेका बि चुरंदड़ फुरंदड़ शइ आहे उन जे रिस्क जो ज़िम्मो अल्लाह तबारक व तआला जी ज़ात जो आहे। त अल्लाह तबारक व तआला जी हबीब इरशाद फरमायो त इंसान खे बाने के रिस्क ईअं तलाश कंदो आहे जीअं उन जो मौत तलाश कंदो आहे। एतिरे ते मौत न ईंदो कंहिंखे बि जेतिरे ताईं जेको रिस्क लिखियलु अथसि उहो रिस्क पूरो न खाईंदो। त उन जे करे रिस्क जे बारे में एतिरो परेशान थियण ई न घुरिजे। असांखे परेशानी इहा करणु घुरिजे असां जेका 60 साल मुख़्तसिर ज़िंदगी आहे उन मुख़्तसिर ज़िंदगी खे फ्यूचर सम्झी करे उनखे मुस्तक़बिल सम्झी करे उन जे लाइ असां कोशिशि वठूं था, पर इन ज़िंदगी जे पूरे थियण खां बाद में जेका ज़िंदगी शुरू थींदी उन जे बारे में असांखे को फ़िक्र न आहे। जंहिंजो फ़िक्र जो हुकुम आहे त इहा आख़िरत जो तव्हां फ़िक्र कयो, आख़िरत जे लाइ तव्हां अमल कयो, उन जो असांखे को बि फ़िक्र न आहे। त हीउ दीनी इदारा पंहिंजो कमु तमामु बहितरीन नमूने सां अंजाम ॾेई रहिया आहिनि। हिन वॾी जेके मदद उलमा इकराम फारिग थियनि था उहे कहिड़े बि मैदान में वञनि था त उहे पाण मल्हाइनि था। जेकॾहिं उहे वञनि था आलिम दीन तव्हांखे डॉक्टर बि नज़र ईंदा, आलिम दीन तव्हांखे इंजीनियर बि नज़र ईंदा, आलिम दीन जेकॾहिं यूनिवर्सिटी में वञनि था PhD MPhil जी डिग्रियूं। हाणे सैयद हसनैन शाह तव्हांजे साम्हूं ॻाल्हाए पियो, साईं MPhil कई आहे, ॿियो शाह साहिबु वेठो उहो PhD करे रहियो आहे।
तव्हां जेके मिसाल मौजूद आहिनि हितां आलिम थी करे मदरसे में पढ़ी करे पोइ असली तालीम पढ़नि था उन्हनि में एॾा माहिर थियनि था ऐं होड़ा वरी जेके असली तालीम पढ़ण वारा आहिनि उन्हनि में इहा कहानी आहे जो जेको उथंदे ई केजी में हली वियो कॉलेज में वियो यूनिवर्सिटी में वियो उहो यूनिवर्सिटी में वञण वारो उनखे बुनियादी दीनी ॼाण ॾींदा आहिनि जेको ज़रूरी इल्मु आहे निमाज़ जे मसइलनि जी ख़बर न आहे उनखे ज़कात जे मसइलनि जी ख़बर न आहे जेके फ़र्ज़ उलूम आहिनि या बुनियादी जेके अक़ाइद आहिनि जेको ज़रूरियात दीन आहे उनजो उनखे इल्मु न आहे त उनजे लाइ तव्हां असांजे मथां इहो फ़र्ज़ु आहे इहो लाज़मी आहे त असां मदरसनि खे मज़बूत बि कयूं उन्हनि सां ताउन बि कयूं ऐं पंहिंजे बचड़नि खे दीनी तालीम सां आरास्ता कयूं असांजे बच्चनि खे एतिरी तालीम घटि में घटि ज़रूरु हुजणु घुरिजे कि उहो कंहिं बि यूनिवर्सिटी में वञे उहो कंहिं बि जाइ ते वञे उनखे को बि दीन बेज़ार दीन खां फेरे न सघे उहो एतिरो मज़बूत हुजणु घुरिजे जो पंहिंजे अक़ीदे ते मज़बूत हुजे उहो को बि उनखे मुल्हिद जेको आहे उहो दीन खां बेज़ार न करे सघे अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे अल्लाह तबारक व तआला तव्हां सभु असां सभिनी खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए हाणे मां अॼु जे मुक़रर ख़ास हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती ज़रीफ़ अहमद मुग़ल साहब जी ख़िदमत में गुज़ारिश कंदुसि त हू पंहिंजे नूरानी किताब सां तव्हां असांखे सभई खे मुनव्वर साईं मुफ्ती ज़रीफ़ अहमद मुग़ल अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वहाज़ा किताबुन अंज़लनाहु मुबारकुन फत्तबिऊहु वत्तक़ू लअल्लकुम तुरहमून वक़ाल अल्लाहु तआला फ़ी मक़ामिन आख़र किताबुन अंज़लनाहु इलैका लियद्दब्बरू आयातिही वलियतज़क्कर उलुल अलबाब वक़ाल अल्लाहु तआला फ़ी मक़ामिन आख़र इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा बुलंद आवाज़ से सलात शरीफ पढ़ो अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो शुक्र आहे जंहिंजी तौफ़ीक़ सां असां हिन मदरसा फ़ुक़रुल उलूम में उस्ताद उलमा साईं अब्दुल हलीम साईं जी मेज़बानी में साईं मोहम्मद आसिफ जान जी सदारत में हिन कुरान पाक जे रूहानी ऐं इरफानी महफ़िल में हाज़िर आहियां। तव्हांजे साम्हूं मुख़्तसर ख़िताब जे में कुरान शरीफ़ जी सूरत अनआम जी हिकु आयत करीमा ऐं सूरत साद जी हिकु आयत करीमा तिलावत कई हुई।
दुनिया में अल्लाह ताला जड़ी तरह इंसानन के पैदा कयो तो इंसानन के पैदाइश काल में इंसानन के जिस्मानी ज़रूरतुन के पैदा कयो खाण पीअण जेके इंसानी ज़िंदगी ला ज़रूरी आहिनि उहे भी अल्लाह ताला शयूं पैदा कयो। अहिड़ी तरह अल्लाह ताला इंसानन जी रूहानी ग़िज़ा जे लाइ रूहानी तरबियत जे लाइ हिन ज़िंदगी जी कीअं गुज़ारजे उन्हनि जे तरीक़े सेखारण जे लाइ अल्लाह ताला हर इलाइक़े में हर ज़माने में पंहिंजन नबियन के मोकिलियो। उन्हनि नबियन के अल्लाह ताला न मञण वारनि जे लाइ या नबूवत जे दलील तौर रब ताला हर ज़माने में हर नबीअ के उन ज़माने जे ज़रूरत मुताबिक़ मौजिज़ा अता कया। जहिड़ी तरह अल्लाह ताला हज़रत मूसा अलैहिस्सलाम के ओहो जादूगरी जो ज़मानो हो तो मूसा अलैहिस्सलाम के रब ताला उन्हनि जे मुक़ाबले जे लाइ नवा मौजिज़ा अता कया। जन मौजिज़नि मां हिकु लठ हुई जो मूसा अलैहिस्सलाम लठ के जॾहिं ज़मीन ते उछलाईंदो हो तो आईदा नाम बणिजी वेंदी। अहिड़ी तरह हज़रत दाऊद